दड़ोलगपुर वाक़े में मुलविस शवाबदार गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ वापारियुनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो। चौपाई माल जे वापारियुनि पारां 20 लख रुपया फुर करण वारे वाक़े ख़िलाफ़ पुल चौक ते एहतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई। वापारियुनि अकबर लाशारी, हयात लाशारी, इब्राहिम सुमरो ऐं ॿियनि जी अॻवाणी में वापारियुनि खां फुर कंदड़ जवाबदार गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते मुज़ाहिरीन जो चवणु हो त भाॻियुनि खां सूथे एवज़ माल वठी विकिरो कंदा आहियूं। फोरू सभु रक़म फुर करे विया। इंसाफ़ कयो वञे। फुर वाक़े में मुलविस जवाबदारनि खे गिरफ़्तार करे वापारियुनि सां इंसाफ़ कयो वञे। ॿी सूरत में एहतिजाज जो दायरो वधायो वेंदो। यादि रहे त घगर फाटक वेझो ससी टूल प्लाज़ा वटि हथियारबंदनि पारां 2 ॾींहं अॻु मलीर जे मालपीड़ीअ ते चौपायो माल विकिरो करे वापसि ईंदड़ वापारियुनि खां 20 लख रुपया फुर करे फरार थी विया हुआ। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची